तेरा बाई हो जावे लगा खेसारी जी टेस्ट चेंज कर लिए क्या? हमारा टेस्ट चेंज होते रहता भी, मेरे फेरा में मत पड़ो, मगर तू चेंज हो जाएगी। तारो सिस्टम सब इन्हें भर सकते हैं। एक हाथ झाड़िए, एक हाथ झाड़िए, ई झाड़िए, एक गोड़ झाड़िए, और झाड़िए, अब दोनों गोड़ झाड़िए। पैटवा दाना से कहीं नहीं फसले, मेरा रू भागा दिले दिया। अच्छा तुम रोडवे हो गई बड़ा। अच्छा खेसारी भाई से भगा देना चाहिए, क्योंकि चल जाओ ना हमके नहीं और चल जाता नहीं। अच्छा मरद बड़ा तारे सन मरद के मेहरा रू सुखी रहे सब। देखिए कौन कहता है कि मेरे भतार में कमी है? तनी मेरे भतार के नाम पर ताली बजाओ ना। भतारा सब बड़ा मेरा भी छोड़ दे तब हमारे पर सवाल मारता। कौन कहता है बताई? सबकर मत भतार मेरे नाम तेरे नाम करावेला, तू ढाला ही का कर। बाप रे बाप, कौना जनरल स्टोर में कटाई है हर बाल हो। लालू यादव के जनरल स्टोर में। और अतिया कह दिया कि तहर भी न जियलिए राजा, अरे जुलुम भइल बा, कि कतना बताई खेला तोहरे कइल बा। ए राजा जी हो, अपना हाइड्रोसिल का ऑपरेशन कहीं करना है। मेरे चोट लगा था, बहुत धक धक मारा था। तू बतावा कि हमारे में कौन सन कमी बा कर का है? 100 दिन सन से हम सुंदर नहीं का सुंदरवानी बाप रे। हमारा मतार के बॉडी देखा लो, बॉडी है देखा लो, है सीना घसा के हेजी आ गई बा। पेट ना हो, ई सीना हो, ज्यादा मेहनत कैला से घसा के हेजी आ गई बा। औरत कहती है राजा जी, अरे उरा पता नहीं खे कि हम के कितना चाहिए। आखिर हम सुंदर बनी, कौन हथियार हमारा लगे नहीं खे? सब हथियार वगैरह कामे आ जाए। हमारे लगे चाल बा, सूरत बा, शकल बा, का नहीं खेर वो जगह पर पहुँचते नहीं खे। और वो जगह पर धो ले तो वो ठीक बुझाए लगी। और अतिया कह दिया कि ये तना मोटाइल बड़ा देह लागे खाइल हो, बड़ा निक लागतार राजा पसे नाइल हो। तारा खाती कई गो गोधन बाबा के पूजन तेलहवा बाबा लगे तेल लेके गई कि ऐसा भातार मिल जाए। हमारा का पता रहे कि हमारा भातार बोका मिल जाए। समय से चला तो बड़ा अच्छा कमा बिगड़े बने। बाप रे तू खुदे बिगड़ल बड़ा बिगड़े कि रोवेला रोवेला। हमरा भी कौन सन कमी बनी से बड़ा डहकावेला। आखिर तारा खाती हम का न कर, लेकिन तू ही बड़ा जमरे के ना पूछे कि रोवेला रोवेला। अरे बड़ा डहकावेला कि रतिया सोहाग के अरे कहे न दोहरावेला। तू बताओ शादी भइल त कितना पातर चित रहल, अब गदहा खाली मोटा गई। बताओ तारा चलते बाबूजी खटिया तो लगल, 2 खटिया तो तू तोड़ दे
ईटा के खटिया बनवाई तरह खाती किरतिया सोहाग के अरे कहे न दो हजार तय हो बलमुआ हो करे कौन माजा हमरा में न पाए जी हाँ राहुल भतार नाचे तरह बिहार तरह के चौरा में चापा कोल हला ऐसे हमरा भतार के बारे में मत बोली कितना चौरा में चिचोर कोड़ चुकल बड़े देखा नाचल कैसे जला हिने धरा एगो हे पर धरा लीटर पे एगो ढलाई पर जेंगा शंकर जी अपना बियाह में गड़थरिया के नाच नचले रहले ओही में तू नाचे हमर करे जा तनी लय में नची हमरा भतार पर ताली जरूर बजी रहले कहे हो बलमुआ कौन माजा हमरा करे की मत बा एक हम नाचल आज में ना देखे साइड में धरा ना हम बुझा तरी की तरह लगे बावे हाँ हम बुझा तरी क्यों करके साइड में धके हिलावो और अतिया कहतिया कि तहरा बिना जियल हमार अरे हो जाई कठिन तू जाना तरह तू कैसे जानता रहा जाना बा बाप रे बुझाते जे तिलक चढ़ावे खाना भइल बड़ा मोरी पर गमछी लेके और अतिया कह दिया कि केतना ले कही मन भइल बाटे सागा रतिया बितावतानी हम जागल जागा छेदबा का हमारा पे सवाल है खत्म अभी बड़े भाई नाचे के हिमो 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 ना छोला कि कितना लगही मन भई बाटे पागो रतिया बिता जागल जागल सटवेला काहे हटवेला सटेला सटवेला काहे हटवेला बोल के तुरा सकते राजा राजा बोल के तुम काहे राजा जा तरह तो जा लेकिन
तेरे झोरा में दूगो खराव था आ करैला के भरुआ बना के भगल आ लौका के अचार आ घेवड़ा छाना में डाल के बनौले बने ऐसा घेवड़ा लमका घेवड़ा बा आ दूगो लौका भी ना बनौले धो देले बने हाँ ओकरा के मुरई समझ के चबा दे आ टाइम से खा ली जा तनी एगो चुम्मा दे देना चुम्मा एगो हमरा चुम्मा दल कतना तार मुँह मौका हो कहियो ना हालत होला ना का जा केहू करे जा कवन मासा हमरा में ना पावे केहू करे जा कवन मासा हमरा में ना